ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तशि महामाये गजानन्दं दायिनी शुक्रवार प्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री
शान्तसि महामाये गजानन्ददायिनी शुक्रवारप्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तसि महामाये गजानन्ददायिनी शुक्रवारप्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तसि महामाये गजानन्ददायिनी शुक्रवारप्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तसि महामाये गजानन्ददायिनी शुक्रवारप्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ श्री शान्तसि महामाये गजानन्ददायिनी शुक्रवारप्रिये देवी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते। ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमस्तुते।